की। अगर तन्नै कोई पसंद है तो तू मन्नै बता दे, मैं चाहे माँ बाप नै किसे ढाल मनाऊं, मैं अपणा आप मना लूंगा, तेरा ब्याह करवा दूंगा। भाई, इसी कोई बात होती ना तो मैं पहले ही बता। थम टेंशन ना ल्यो, इस बात की किसे नै कानो कान खबर ना होवै। ठीक है। वाह। किससे बात कर रही? किसे तै नहीं भाई। हैं? किससे तै कोनी करे थी? झूठ भी बोल रहा है ऊपर तै। भाई, मेरी फ्रेंड का फोन आ रहा था। के बात सै? के हो गया? बुआ, लखण देख इसके, रोवेगी और के करेगी या? इन्नै शर्म तो आंदी कोनी थोड़ी बहुत है। क्यों सिर पर चढ़ रहा सै? के लखण होगी? सिर पर चढ़ने के काम कर रही है या? अरे के हो गया? किमे होया भी होगा छोरे सिर पर चढ़। कसर ए कोनी छोड़ राखी बाबू किमे करण की तो। नैना, के बात सै? झूठ ना बोलिए रे, ये हाथ के नीचे खड़ी है, बताई तेरे तै। डट जा, तेरा हाथ ना ढाक ले, तेरा थप्पड़ उठा कोनी इस पर। बाबू। के गुणगुण करे है, बतांदी कोनी। मेरी फ्रेंड का फोन आ रहा था, भाई बिन काम मारन लग। फ्रेंड का फोन था? के कहवै थी फिर फ्रेंड नै, बताइए एक बार बाबू नै। तो भाई, किमे बात चल रही थी। बाबू, इसका फोन ले ले। छो में ना हो छोरा। माँ, इसका फोन ले ले, बस बता दी है। छोड़िया फोन हो। पर माँ। बना दूं तन्नै मिनिस्टर। डट जा, आराम तै। बालक नै पूछ्या करै सैं, के बात है, के ना सै। हो सकै सै इसकी भाई लिया कह रहा हो कॉलेज में तै। विक्की, न्यू बता के बात सै, के देख्या सै तन्नै? माँ, मैं पागल हूँ के? मैं भौंकण लाग रहा कुत्ता की ढाल, समझ में कोनी आंदी थारै। अरे मैं गलत थोड़ी कहूंगा किमे। अरे बाबू, इतने तम भी समझदार हो, ये सारे चिट्ठी पत्र एड़े खोलूं मैं जब मानोगे? एक जोटा तेरी बकवास सुणते नै, तन्नै इतनी किमे नहीं बताई म्हारै आगै। कह तो बात बता दे, अर ना मेरे तै बुरा नहीं हो। के बात बताऊं बाबू, या बताऊं कि या पैर ठाओगे? के बोलण लग रहा है? तेरी भाण सै या, अर भाण के बारे में कोई न्यू बोल्या करे? भाण सै ना, जद्दे मन्नै डर लाग बाबू, जद्दे या बात कही है, नहीं तो मैं कहता भी कोनी। मन्नै इसा लागै सै, यो भाई कोनी, यो कंस है। हाँ, बोल ले बुआ, तै भी सही है, कंस है। ये बांगा टिंगा थोबड़े ना करे सै, तेरी भाण सै, ये बात प्रेम तै बैठ के ना, मन्नै तो बेरा ए कोनी मेरी भाण सै, या बात मेरे बाबू नै बता दी, या तै कह दे। अरे तो बड्डा भाई सै, आराम तै समझा। बड्डा भाई है जद्दे भौंकण लाग रहा हूँ, बड्डा भाई है जद्दे भौंकण लाग रहा हूँ। काल नै किमे ऊंच नीच होगी ना फिर। इतनी मेर लेण का टाइम ना है छोरियां का। अरे या के जरूरी सै फोन रखना? ना जी लगता इसमें ना। हाँ तो पहला उस तै पूछ तो ल्यो, के बात है, के ना, क्यों उसके सिर पे चढ़ रहे हो सारे? मैं पागल हूँ के? गोबर खाऊं के मैं? आदमी कोनी मैं? जब मैं कहण लाग रहा, मन्नै मेरी आंखां देखी बात करती। बेटी, तै चुप क्यों सै? किमे फूट ले, किमे बता दे बात सबा। बोलण जोगी होगी जब तो बोलेगी। माँ, तन्नै तो सिर्फ मेरे भाई की मेर आवै। भाई नै एक बार भी न्यू ना पूछी। के पूछे? तो इब हमने पूछ ली, इब तो बता दे महारानी, के करवाओगी? अर कुणबा घाणी करवाओगी रे? बोल पड़ किमे। ये क्या ना बोलै सै? काका मानने की। माँ। न्यू कोना बस है। जी लेके मानने की किसे का? छोरी क्या होगी? मर जा रांड कट्टे। न्यू बदनामी करवाओगी म्हारी। पर माँ, मेरी तो कोई गलती भी कोन्या। फ्रेंड का ही तो फोन आ रहा था। किसी फ्रेंड है? बावला यो, ओड बड़ा। गोबर खाऊं माँ मैं तो, समझदार तो सूं ए कोनी है ना, ना मैं तेरा भाई, दुश्मन हूँ मैं तेरा। दुनिया देखे सै यो। दुश्मनां तै बदतर कर रहा भाई तू तो मेरे। ऐसा मारूंगा। बोलिए। फालतू मत बोलिए अपने भाई के आगे। हे भगवान। बाला, पीछे नहीं चले जा। मैं मर जाएगी हाथ तले। मरेगी इसे लखण रहे तो। अरे बात सुन ले, तेरा घर तै लिकड़ना बारणा बंद सै। पानी टेक देगी। या ना मरेगी ना, आजकल तन्नै बेरा ना, इसी इसी औलाद है, सब कुणबे नै कटवा दे हैं, बुला के नहीं यारां नै। जा भीतर। आज ती तो इसा काम करया ए कोनी माँ मन्नै। हाँ। जिसे तू बोल बोल लाग रही है। देखा, और तू हमने सारा नै सूते नै कटवा दे। वो तेरे कांड हो रहे सैं। हो रहे हैं कांड। इस घर की दहलीज पार नहीं होनी चाहिए, और जो होगी ना, तो कांड ही मैं करूंगा। और मन्नै बेरा कोनी किसे का। और विक्की, किमे भी लेणा हो ना, बाहर भीतर तो तू ले आओगा। या छोरी बाहर नहीं जानी चाहिए आज तक है। भाई, ये बात थोड़ी बैठ के आराम तै अर फेर कर ल्यो। भीतां के भी कान होया करें सैं, अर लोग सुनेंगे ना, तो तम तो थोड़ी उड़ाओगे, अर वो सारा गाम आग की तरह फैला देंगे। या बात तो तू सही कहवै सै बाला। बैठ के ना आराम तै अर भीतर नै हो ल्यो। क्यूकर जोर जोर की तम बोलण लाग रहे सो, कोई आंदा जांदा सुनेगा, वो सच्ची ए न्यू पका देंगे। छोरी ना जागी ना तो चली जाएगी पाठा की। हाँ, ठीक है, चिंता ना करो, पूरा ध्यान रखांगे हम। ठीक सै, कर लो काम। और जो बात कही ना, उस पर ध्यान दे लियो, ठीक सै ना? ठीक है। हाँ, कदे न्यू कंधी दिखा के मेरे स्याणा गलती होगी, मेरे याद को रही। आ जा। और तू बताओगी के बात होई है? भाभी, बस भाई ने लास्ट की बात सुन के और मेरे आके मारण लग गया। और मैं कहती रही कि मेरी फ्रेंड का फोन था, वो तो किमे अपनी ए बतावे थी। तेरी फ्रेंड का फोन था तो तने कुछ ऐसा बोल्या होगा जिस तेरे भाई ने गलत सक गया हो। और देख, भाभी नू कहा करे, एक नणंद बाद में समझे, पहला वा उसने अपनी फ्रेंड समझे। तो मैं तने अपनी छोटी बाहण, अपनी फ्रेंड समझ के तने या पूछूं हूँ, अगर किसे गलत रास्ते पर तू चाल रही है तो मन्ने बता सके है। काल ने अगर घर क्यां ने किसे में बेरा लाग गया ना, तो तने बेरा है तेरे भाई का भी और बाबू का भी। भाभी, इसी कोई भी बात कोन्या। जब मेरे पे भरोसा है ना, तो या बात मान ले। ये तो मेरी सुनते कोन्या, कम से कम तू तो सुन। लाडो, मन्ने भरोसा है, जब मैं उरे लेके आई हूँ तने, और जब ये बात पूछण लाग रही हूँ कि नैना, अगर कोई है, किसी ने तू पसंद करती हो, देख, ब्याणी थ्याणी है, छोरी सवासण होए पीछे सब ने नू डर हो जाया करे, कदे म्हारी बेटी किते गलत राह पे ना चाल पड़े। अर या सोच इन माँ बाप की भी है। तो वे जब नू चाहवे हैं अक म्हारी बेटी गलत ना चाले, अर गलत चालती भी दिखे तो उसने टोकांगे, बस या बात है। जब तेरे मन में है कोई बात, है कोई पसंद, तो तू देख, मन्ने बता सके। मैं किसे आगे कोनी जिक्रा करूँ, तेरे भाई आगे भी कोनी करूँ, कसम तै। भाभी, मन्ने कोई पसंद कोन्या, और ना मैं किसे तै बात करती। तम क्यों ना मानते मेरी बात? म्हारे भी न्यू ए करे, एक माँ ही तो है बेटी की जो सारी सुने, पर ना, माँ ने तो पहले ही मेरे ती गलत समझ लिया। अच्छा, रोवा मत, एक तो रोना बंद कर, ठीक है? और कोई बात कोनी, कॉलेज की तेरी ऊँ भी छुट्टी आज नहीं तो महीने पीछे ऊँ भी यो पूरा ही होना है, फिर बंद करेगी। तो इसतै अच्छा ठीक है, बाबू ने जो फैसला लिया है उसने मान ले। मन्ने तो थारा ही फैसला स्टार्टिंग तै मान राख्या। मन्ने तो आज तै अपनी चलाई है ना भाभी। कोई ना, इब बाबू ने कह दी घर ने रहना, घर ने रह लूंगी। तो तू रोण क्यों लाग रही है? माँ बाप हैं वे, कह दिया करे, और उनका फर्ज है तेरे ते समझाना। नू दिल पे ना लिया करे। जब तू अपनी जगह पे सही है, तो क्यों आंसू बहावे है? बता। मन्ने तो दुख बस इस बात का है, ना तो भाई ने सुनी, ना माँ ने सुनी। कोई बात कोनी। ना बाबू ने। देख, गलतफहमी बेरा कोनी किसका हो जा। इब के बात होई है, के नहीं, देख, मन्ने पूरी बात का ना बेरा। इब माहौल वो इसा था, अक जिसमें सारे एकदम तै नू भड़क गए तेरे ऊपर। बुरा तो मन्ने भी लागे है, अक जवान बेटी पर माँ नू हाथ ठा दे है। मन्ने भी पसंद कोनी यो रवैया तो, पर के करूँ, मैं तो इस घर की बहू हूँ ना, बीच में बोल भी ना सकती किसे तै। और रही तेरे भाई की बात, तो उसने तो मैं समझा दूंगी, आखिर में भाण है तू उसकी। कोई ना भाभी। आज लड़े है तेरी गेला, घुल ले है, बात बात पर जिद कर ले है, चट्टू पट्टी हो ले है, मारपीट हो जा, लेकिन जिस दिन इस घर ते तेरी डोली जावेगी ना, सब तै ज्यादा वो तन्ने याद करेगा। अक हाँ, इब मैं किसकी गेला तो लड़ूं, किसके चट्टा पट्टी करूं, किसकी गेला बहसबाजी करूं। भाभी, मैं नू ना कहती कि भाई मेरे खातर किमे गलत करे या मेरे खातर बुरा सोचे, पर उसकी भाण हूँ, बिन कुछ सोचे समझे नू हाथ ठाया करे के? अर भाभी, एक बात और, मैं इंसान कोनी के? एक दफा जब जानवर पे भी गलती हो जा ना, तो उसने भी धमका के माफ कर दिया करे, पर मन्ने तो कोई गलती ही ना करी, फिर भी इतनी सुननी पड़ी। कोई बात कोनी, तेरे भाई का तो ऊँ भी 2-3 दिन तक दिमाग खराब रहवे, अर कह्या करे ना, कित्ते का छो, कित्ते जाके उतर जा, बस मौका मिलना चाहिए छो ने तो। वो ही तेरी गेला होया है, बुरा मत माने, उसने मैं समझा दूंगी। अरे इब तो नू ना उदास मत बैठे, ठीक है, यो मुंह धो ले एक बार तो, चा बना दूँ। अर रोए पीछे तेरे सिर में दर्द होया करे। पागल। मुंह धो ले, मैं चा बना के ले आऊँ, ठीक है? ठीक है भाभी। इसी भाभी भगवान सब ने देओ, जो अपनी ननद ने इतनी समझे है। चीजां ने ना न्यू गेर देंगे, न्यू नी संगवा भी देवें। जो एक बार जित गेर दिया, उड़े पड़्या रह से। ठा के कम ते कम भीतर ते धर देवें। सुना है के? तू भी के मैं जात सी दे जा है। के कह था? सारी हाण छो में ना आकर को राजी बोल पड़्या कर। किसे टाइम तो माणस करनी हो, अक घरां धणी आया से। मन्ने भी को छो माई बतावे से ना, अर ते फेर तो राम का नाम में से। चलो, मैंने को के कर दी? क्यों मैं ना ऊपर माड़े से गेहूं सुखा के आई थी। और पिसना करेगी? हाँ, मैं कहा पिसवा दूँ, दो कन सुखाए थे वे। ना, ठीक से, पिसना तो कर लिए। मन्ने होदा डांगर कसाई कुट्टा गड़े हैं, कौन सा प्लाट का चक्कर क्यों नहीं मार गया? कम से कम छोरे ने कह दे। ये ना करें, ये तो काले का तन्ने चाब रखे हर का मन ने, हम नहीं करना से। ये तो बोए बतख साहब बन रहे हैं। कोई बात इन्हें तो बांस आवा गोबर में ते दूध पी ले ये गटगटे। अरे कोई बात कोनी, छो में कोनी आया करे, प्यार प्रेम ते काम चल्या करे। इब की बार या म्हैस ब्याई और मन्ने ही गिरांद काटी, फिर बताऊंगी इनने। सारी जिम्मेवारी मेरी है। न्यून तक कह दो हो, छोरी पे ध्यान कोना देती, मैं एकली के के करूं? ये छोरी वाली बात भी ठीक से। और मैंने सोचूं भगवान ते प्रार्थना करा कि इज्जत तो अपने घरां चली जा, यही चाहवा हाँ। बस यही मैं सोचूं हूँ, काम के से भाई बच्चे डांगर ढोर यो फिर भी होता रहेगा। फिर इसा माड़ा माड़ा मन क्यों कर रही है? टेम पर सारे काम हो जाएंगे, चिंता करन ते किमे ना होया करे है बावली। जब जवान बेटी घर में हो ना, तो चिंता अपने आप पे हो जाया करे, और चिंता तो उस दिन हो जाए से जिस दिन बेटी पैदा हुआ है। या बात भी ठीक है, बुढ़ले का है, बुढ़ले सैनी बेटी है तो घरा फोटो भी कुण सुहावे ना। मालिक तो ये पर वो हाथ जोड़ा सा, राजी खुशी अपने घर बार की हो जाओ। अच्छा, मैंने बता बाला कोनी कह रहा, किधर जा रही है? बाला तो एक बार न्यून जा रही है अपने बड़े भाई कन्या। ओ सच, मेरे तो ध्यान नहीं करी, भूल लाग गई थी। चलो कोई बात नहीं, वो आ जाएगी, इतना दोनों हाथ की चाय घूंट बना ले, पी लेंगे। ठीक से। कोनी जी करदा? ना बनाऊं हूँ ना, मेरे तो हाथां में आटन पड़ गए, देखन ढील सी होगी। अच्छा। देखिए। अरे ओ, छोड़ इस बात ने, सच है, मेरे तो चौधरी वाली बात ध्यान में आएगी। ने बता कि मैं लहंगा लुगड़ी का नाप सूप होंदा हुआ, दे दिन दे। ठीक से, करवा देंगे यो काम भी। कहते लत्ता कपड़ा लेने जाएंगे, उड़े नाप दिया जाएगा, और ना तो एक बार टेलरनी का खंदा कर उड़े दे देंगे। यो काम भी बढ़िया है। आजकल तो ये व्हाट्सअप चल रहे हैं, और टेलरनी पे लिखवा के पर्ची और व्हाट्सअप कर दियो, ले नाप पहुंच जाएगा। वे न्यू काम का दुखी हो रहे हैं, अपना उड़ा समा समूलेंगे। ये ब्याह में जो लहंगा होगा वो के मामा मार लेने महंगे। मैं बताऊं? दुनिया बात लगा रही है, चा बना के ल्याऊं सूं मैं, तेरी बात खत्म ना हो। एक मिनट में छो में आ जाए है, बोलने कौन दे, मैं सोचूं वो देर टाइम पास हो जाए, ले धोरा बैठी रहे। चलो ले, कोई बात नहीं, बना ले चाय घूंट साइड दिसी, फिर ले मैं खेत में जाके आऊँ एक बार। हाय निशा। हाँ बुआ। बेटी, काम तो तन्ने भी घणा ही हो जा से। घर में कितने आदमी से, वाही बात हो जा से। कदे उसके लत्ते धोने, कदे उसकी रोटी बनानी, कदे उसकी बनानी। पहले जमाने बढ़िया थे, सबेरे रोट पो लिया करदे माटी वाला चूल्हा पे, और थै बना के ढक्की धर देंदे, और खाई जांदे आंदा वही। आए बुआ, पहलड़े जमाने में भी तो कुणबा पूरा रहा करता। अर रही बात काम की, बहू होगी तो काम तो मन्ने ही करना है, बाहर आला तो आवे कोनी। ये बेटी, बात तो ठीक से, पहले काम में बरकत न्यू थी, सवेरे बारी काढ़ लेंदी, खेत खेतां का काम करे आंदी लुगाई, हैं, उन्हें इतना टेम कड़ा होया करता। आखिर तो केस है, गैस चलाऊंगी, तन्ने खा ली, ले वो आओगा जी, फिर और सेक दूंगी। लुगाइयां का काम क्या था ना बनदा, और पहले काम भी कितना था। देख, म्हारा ही तो लगा ली, म्हारी माँ चार चार पाँच पाँच भैंस रख्या करदी, जो घर तो ही बनाया से, पर नीचे डांगर बंध्या करदे चार चार पाँच पाँच, तड़के 3 बजे उठ्या करदी, चून पीस दी हाथ तै, हैं, रोटी पोण खातर तो। अर फेर जाड्यां में बाजरे का भी पीस दी। हाथ तै चाक्की, वा पत्थर आली तै? हाँ, हाथ आली तै। अर ये तो सब किमे फेंक फाक दिया ठा के इनने। अर देखे बेटी, फेर घर का करकी, डांगरां का करकी, सानी सुन्नी काढ़ की, डांगरां नुहा की, फेर खेत में जांदी। उड़ै फेर घास के भरोटे ल्यांदी दो दो, दो दो चक्कर मारया करदी, नू बाट देख्या करदी, किसे का रेडू मिल ज्या ना, तो एक भरोटी उसमें गेर द्यूं अर एक सिर पर ले चालूं। या बात तो बुआ सही कहवै सै। इब आलियां में वा हिम्मत कोनी रह री। पहले तो गंडासे पे पूरी की पूरी पूली काट्या करते, इब कोई 11 ही काट के दिखा दो। बेटी, बाजरे की पूली मिला मिला के हरे घास में अर जिब काट्या करदे, our new कर कर की काट दे ना, सारा शरीर की तो वर्जिश होया करदी, कसरत होया करदा। भरोटे ल्यांदे तो अर कती निरोगी काया रह्या करदी, बीमार कोनी होंदे। जब्बे तो बुआ तेरी देही इब ती ठीक सै, हारी बीमारी कोनी लाग री। सही कह सै। अच्छा, मैं नू कहूँ थी, तमने तड़के देख्या तो सही, काल के होया था। थम अपने बेटे ने समझा दो ना थोड़ा सा, बराबर की भाण हो रही है। बेटी, समझाऊं तो घणा ए सूं, our new कहा करें, स्याणा बालक के ऊपर हाथ ठाणा बड़ा मुश्किल काम हो सै। जा हाथ ठा भी दे अर के रखी में सोच जा, फेर के बणाई? आजकल गोली खा ले सै, फांसी खा ले, कोई बोल उठे सै बालक। तो मैं वाए तो कहूँ हूँ, अर ऊपरली छात होगी, सब ने सुनाई देगा, जब थोड़ा भी तेज बोल जा तो। अर कल तो तमाशा ही कितना हो रहा था। मैं तो बल्कि न्यू कहूँ थी, भाई, देख की इसका रिश्ता अर ब्याह द्यो। इब तमने न्यूए लागण लग गया तो। पर या बात सै बेटी, न्यू कहा करदे स्याणे माणस, स्याणा बालक होया पाछे सक तो माँ बाप ने करे लेणा चाहिए, हैं, ताकि वो सीधा सीधा चाली जा। ये बातां का बेरा कोनी आपां ने। बातां का के, तेरे भी दिमाग में तो उतर रही सै, वो कर तो राख्या है रिश्ता। ए, ठीक कह सै। क्या जमा करवाओगी? रिश्ता कोनी, न्यू कहूँ थी, पीले हाथ कर दे तो ठीक सै। बेबे, बूढ़ा दिमाग हो गया, सठियागी मैं तो इब। कह्या करें ना, होगी 60 की सठियागी। हाँ, भी बालकां जिसा दिमाग हो जा सै। और आज तो न्यू काम कर ले, थोड़ा दलिया बना दिए सांझ का मेरी खातर तो, इन खातर बना दिए तू रोट। बना दूंगी, फिर के बात होगी? तू मन्ने बता दिया कर, तन्ने के खाणा है। मैं तो माड़ा घी घाल के ना, अर दलिया खा लूंगी। अर तू भी खा के देखिए, दलिया अर घी, अर पाछे घाल ले थोड़ा सा दूध, अर डेढ़ देसी पेट भर जा। सही कहवै है। फेर इब है ना, मन्ने तो इस बात की चिंता रहवै है, जै काल ने किमे ऊक चूक होगी घर में, खामखा ही छोरी का नाम आ जाएगा। बेटी, देख, किमे न किमे बात तो सै, नैना में भी पाणी मरै सै। क्यों? फिर मन्ने किमे तो फूट की बालक बतावै, मन्ने सारी ढाल पूछ के देख ली। बुआ, मन्ने भी पूछ ली धोरै बैठ के ने, मका देख, भाभी ना समझे मन्ने। अगले भाई भाभी है, कदे भाई तै बता दे या माँ तै बता दे, अपनी दोस्त समझ अर सहेली तै जुकर बताया करे ना बात है, खुल के नन्नू बता दे, मैं किसे तै ना बताऊं। पर उसकी तो एक ए बात है, भाभी कोई कोनी, कोई हो तो मैं बताऊं। अर मेरी फ्रेंड का फोन आ रहा था। कोई छो छो में यो टिंगर इसका मार देगा, लो थरिया मर जाएगी, इसका जी लिकड़ जाएगा। क्यों? किमे बात सै उसने बता बतू की फारिग करे, अर वाए बात सै किमे न किमे राह भी घाल द्यां। तो राह क्यां का घालोगे, जब अगली ने खुल के बता तो दी, सुणन ते भी तो तैयार हो है। कोई सा सुण के भी तो राजी कोनी। और बाबू का तो तमने बेरा कोई सी भायली हो, उसका आगे किमे बतांदी हो या, पाड़ ले ना बेरा। ए, दूध धर रखा बुआ, आटा सड़ देसी। ए, लिकड़े गया होगा। तू भी बातां में लाग जा सै, मैं तो सूं ए ठाली। भाई, 10 एक मिनट का टाइम दे, मैं आऊँ हूँ। अरे कोई ना, 10 एक मिनट की बात है, मैं आऊँ हूँ, डट जा। चल ठीक सै, मैं करूँ हूँ भाई फोन तेरे धोरै। हाँ, हाँ, मैं ओड़ै आके तेरे धोरै मिस कॉल मारूँ हूँ और तू गाल में आ जाइए। ठीक सै। भाई विक्की, घणी वार लगा दी यार तने। भाई, के करूँ यार, तने बेरा है यार, काम भी जरूरी होगा है। और तेरे तो स्पेशल कह दी, मैं आऊँगा। ऐसा के जरूरी काम हो गया तने एकदम फोन करे, वो बता पहले तो। भाई, जरूरी ए काम है, और कहते होए डर लग रहा है। डर लग रहा है भाई? तो यार, मुँह तै तो बोल, दिक्कत के है? तेरा भाई खड़ा है। वो तो भाई मन्ने बेरा है, जिद भी प्रॉब्लम आई ना मेरे पे, तू खड़े पाया है। फिर भाई, प्रॉब्लम आज तेरे पे है। मेरे पे प्रॉब्लम है? क्यों भाई, जलेबी की ढाल गोल गोल बात घुमावै है, सीधा सीधा बता, बात के है? देख भाई, तन्ने भी बेरा है, तेरे परिवार ने मैं अपना परिवार समझूं। समझूं के सै, तेरा परिवार, हाँ। मेरा परिवार एक। तो नू ना समझिए भाई, आ क्यों स्वाद ले है और नू कह है। मन्नै आज तक तेरे ते इस बारे में कोई बात नहीं कही। प्रमोद भाई, तू बात के है वा बता मन्नै यार, सीधी सीधी बोल यार। इसमें शर्माना डरना के है यार, तू भाई है मेरा यार। सीधी सीधी कहूँ? हाँ। बेबे जा रही थी पार्लर में। हाँ, जा रही थी। अरे भाई, मन्नै घणी दूर ते ही देखी वा, फोन कान कै लग रहा था भाई, बाकी तू समझा है। अरे भाई चल, किसे का सहेली का फोन आ रहा है तो अपना घर बैठ के कर लो, या किसे का ऊँ फोन आ रहा है तो थोड़ी बहुत देर बात होया करै यार, इतनी देर थोड़ी। देख भाई, मैं तो ना अपनी बहन समझू हूँ अर तन्नै अपना भाई समझू हूँ, यही ते बता रहा हूँ, बाकी मन्नै के है। एक बात बताऊं तन्नै, तू मेरा दोस्त है, इस मारी मैं चुपचाप या बात सुनने लग रहा हूँ। जे तेरी जगह और कोई होता ना, तो बोलने तै पहले उसका मुंह तोड़ देता। भाई, जिदे तो मैं कहते हुए डरूं था तेरे ते। अर देख भाई, मन्नै भी बेरा है, बात करण के अंदाज ते बेरा लग जा है, अक यू किस गेल बात कर रहा है। मतलब के है तेरा? तू कहना के चाहवै भाई? जो भी कहना है साफ साफ कह दे। भाई, साफ साफ मन्नै तेरे ते बता भी दी, अर फिर सुन ले। वा मन्नै फोन पे नू कहते सुनी है, अक मैं तेरे ते सच्चा प्यार करूँ। इब भाई देख, मन्नै तो तेरे ते साफ साफ बात बता दी, अर नू कह करा भाई, समझदार है यार तू। विक्की। बुआ, एक बात पूछूं? हाँ बेटी, दो पूछ। करवा चौथ क्यों बनाया जाया करे और क्यूकर बनाया जाया करे? ए बेटी, थोड़े से दिन में तेरा ब्याह हो जाएगा, अर करवा चौथ का ज्ञान तो तन्नै होना ही चाहिए। देख मेरी बात सुन, करवा चौथ का व्रत अपना आदमी की लंबी उम्र खातर मनाया जा सै। हर एक लुगाई नू कहा करे, हे भगवान, जब तक मैं जीऊँ, मेरा सुहाग अमर रहवै। अर कई कई लुगाई तो बेबे न्यू भी कहा करें, जिनके आदमी अच्छे सैं, अपनी लुगाइयां की कदर करें सैं, वह न्यू कहेंगी, हे भगवान, हे चौथ माता, मैं जितनी बार जन्म ल्यूँ ना, किसे जूनी में भी ल्यूँ, मेरा आदमी यो ही बणे। अर बेटी, जिन लुगाइयां के आदमी दारू पीवै सैं अर लुगाइयां नै मारै पीटै सैं, दुखी राखै सैं, वा लुगाई करवा के बरत आले दिन नू कहा करें, यो सत्यानाशी कद डिगेगा अर मेरा कद पैंडा छूटेगा। अच्छा है बुआ, पर नू तो बता दे, यो मनाया क्यूकर करे, के करना पड़ा करे इसमें, और क्यूकर रहा करे बरती? बेटी, सवेरे अपना सारा घर के काम करके अर नहा धो के, अर बेटी, कहानी सुण्या करे सैं करवा चौथ की, अर दो करवे लिया कर माटी के, एक लोटा पानी का, हैं, फल फ्रूट धर ले, अर उनमें एक में पतासे घाल ले, करवे में, माटी आला में, अर एक में बेटी नाज घाल ले, अर लोटा में पानी घाल ले, जो वो अर्घ देण नै चाह्या करे। अर 100, 50, 10, 20 किमे इच्छा हो, उतने रुपये धर ले, अर पंडताणी नै बुला के अर कहानी सुन ले करवा चौथ की। अर माँ। बुआ। बुआ, मैं तो माँ अर बुआ में बिचड़ जाऊं। बुआ, एक बात तो बता दे, ये खुल्या क्यूकर करे बरत? मतलब जोत जात लाग्या करे किते? बेटी, कहानी सुन के ना, अर जो वो अर्घ देवे ना, उसमें तो यो देख ले, सारे दिन आला बात करी जा सै। दाण्या नै पल्लक बांध लिया करे लुगाई, अर चुंदड़ी ओढ़ के ना हर जी अर्घ दिया करे सै। अर अर्घ देंदियां नी दिन में, बेरा सै के कहा करे, आक तले मेरा सासरा, ढाक तले मेरा पीर, पीर सासरा न्यू फले जणु कीड़ी केसां नाल। मतलब मेरा पीर सासरा में मौज होनी चाहिए। सूरज नारायण ती कहा करे न्यू, अर वो दाणे बांध लेवे। अर बेटी फिर जब चांद लिकड़े ना, एक जोत चास ले, एक छालनी ले ले, अर बेटी एक लोटा पानी का, अर अपना आदमी नै स्यामी खड़्या करके नै अर्घ दे दे छालनी में देख के। अर जो आदमी धोरै नहीं और बाहर किते काम करता हो, तो आजकल बेटी फोटुआं नै देख के भी दे दी सै। पर बुआ, नू तो बता दे, यो अर्घ के होया करे? जल का लोटा भर के नै, सवेरे तो कहानी सुन के नै सूरज नै दिया करें, अर सांझ नै चांद नै नू ढाल दिया करें सैं, अर फिर अपना आदमी के चरण छुया करें सैं, अपना आदमी पै अच्छा आशीर्वाद लिया करें सैं, अर फिर बैठ के दोनों जने अर रोटी खाया करें। वो पानी प्या दे लुगाई नै। आजकल तो और भी नए नए चोचले हो रहे सैं बेटी। पर तू एक बात बता, तू इसी ध्यान लगा के क्यूकर पूछे सै? बुआ, मैं तो बस न्यू पूछूं थी। हाँ जा भाई, कित हांड्या? गया था बुआ किते काम। नू बता, ब्यूटी पार्लर में गई थी? हाँ, गई थी भाई। कितनी देर गई थी? सूट गेर के उल्टी आ गई थी। एक बात पूछूं तेरे ते? देख, तन्ने नू बेरा है, गाम में बाप की बढ़िया इज्जत है। आज बाबू जब लिकड़ै है ना, तो सारे नू कहै हैं कि भाई देख, वो आण लाग रहा है, राम राम करै हैं, पंचायत में बिठावै हैं, बाबू सबके फैसले करवावै हैं। मैं तेरे ते सिर्फ इतना कहना चाहूँ, अगर तेरे मन में किमे चाल रहा है, अगर तन्ने कोई और पसंद है, तो हमने इब्बे साफ साफ बता दे। भाई, मन्ने कोई भी पसंद कोन्या। देख ले फिर भी, क्योंकि बेरा बुआ, कोई भी भाई या कोई भी माँ बाप बैठ के ना कदे छोरी तै नू कोनी पूछे कि तन्ने कोई छोरा पसंद है के। मैं फिर भी इसकी खुशी खातर पूछण लाग रहा हूँ कि अगर तन्ने कोई पसंद है तो तू मन्ने बता दे, मैं चाहे माँ बाप ने किसे ढाल मनाऊं, मैं अपना आप मना लूंगा, तेरा ब्याह करवा दूंगा। भाई, इसी कोई बात होती ना तो मैं पहले ही बता। छोरा। फिर झूठ। बेटी। झूठ पे झूठ, झूठ पे झूठ। इतनी प्यार तै पूछण लाग रहा सै, तो तू क्यों बता क्यों ना देंदी? कद तक सहन करूं बुआ मैं ये झूठ? कद तक सहन करूं? दुनिया कहण लागी मन्ने आके, मेरे दोस्त मन्ने फोन कर करके बुलावैं घर ने, वे कहै हैं कि भाई बेबे ने संभाल, बेबे एक एक घंटा फोन पर बतलाती जा है। क्या हो गया रे? इब के घर घाल दिया इसने? घर तो घाल लेगी माँ, कोनी मानने या। मन्ने प्यार तै पूछ ली, इसतै मखा बता दिया कर किमे बात है तो। तन्ने कोई और देख राख्या हो तो बता, तेरा परथा रचवा दूंगा उसके गैल। पर ना, या कोनी मानने, ना बतावै कदे सच। छोरी, ये रोज घर में खोड़िए होण लाग रे। के चाहवै सै तू? एक दो अर्थी ठुवाओगे इस घर तै जब मानेगी। गलत के करा मन्ने उससे? के है? उसते किसते? के बोला थी? ये मुंह ना फोड़ ले, क्यूकरे? अरे नू कह है, गलत के करा मन्ने, उसते बात करूँ थी जिसते प्यार करूँ, नू बोलना चाहवै थी, या मेरे ते बूझ ले। लेकिन नाम कोनी बतांदी उसका, नाम बता दे मन्ने, परथा रचवा देंगे तेरा, रांद काट देंगे घर तै, ठा देंगे घर तै। बता दे बेटी। भाई, बस मैं इतना कहना चाहूँ, मैं ऐसा कोई भी काम ना करूँ जिससे थारी नाड़ नीचे हो। तो छोड़ भी कोनी राखी कसर तन्ने, कसर छोड़ राखी है के? स्पेशल फोन आया माँ मेरे धोरै प्रमोद का, तन्ने बेरा ना, आज तक कदे उसने इसती भाण के अलावा किमे शब्द कोनी बोल्या। और आज बेरा के कही है, बोला भाई तेरी भाण बाद में, पहले मेरी भाण है। पर जो वो मन्ने देखे ना इतनी दूर तक उसके चोचले, किस तरह बात करती जावै थी वा। ते दुनिया नुए थूक मिलावै सै के, किमे किमे सै। या दुनिया शीशा है, जो तू लकोवै सै ना, वो सबने दिखै सै। गलत के करया मन्ने? जो कुछ करया उसके। माँ, तन्ने दुनियादारी देखी, तन्ने तेरी बेटी देखी के? कदे उसके भीतर में जाणन की कोशिश करी के चाल रहा है? पर ना। अच्छा, तेरे तै बूझ के ना फैसले लेवांगे हम। तू बणगी दादी घर की। हाँ, हाँ, माँ। पूछ ले माँ, पूछ ले, सही है, ये कार्ड कूड छपवा दे, बूझ ले, नाम बूझ ले। नू कहा करे, माँ अपनी बेटी की सहेली होया करे, पर तू कदे ना बनी। तेरी सहेली होण तै पहले मैं ना, मैं इस घर की बहू भी सूं। अरे माँ, ये बड़ रही दूसरी बातां में, सहेली होया करे, वो बड़ा दोस्त बना ले माँ ने, तेरे गैल ले जाया कर, माँ पार्लर में बैठ जाएगी उठै, तू बात कर लिया कर फिर जाके। कॉलेज दिया छुड़वा, इब इन्ने पार्लर का बहाना पाया है। अरे तो लत्ते कपड़े सिमवाण चली गई थी, मन्ने भी बात करी थी। पार्लर में कौन से लत्ते सिमे हैं? मैं इस पर तो इसने परसा दूंगा मैं, इस पे कोनी टिका, या बहुत दादी बना आके बीच में। अरे जब ठीक कहवै सै। फिर अनपढ़ वाली बात करण लाग रहे थे मैं पार्लर में। ये तेरी बुआ बात करे थी किसे तै फोन पे, बेरा तो नहीं बे। लगावांगा ऊपर तै नीचे का। छोरी, के करवा के छोड़ेगी इस घर में? न्यू तो बता दे, अक सारे जहर खा ल्यां। खसम चाहिए ना, वो हम टोह के दे देंगे। अक अपनी मर्जी का जरूरी सै। दे राख्या रे, रिश्ता कराण लाग रे, और के करोगे बे? और किस तरह मिलेगा वो? ना डट्या जाता। कदे उठै जाके भी थुकवावै आड़ै, हम ब्याह कर द्यां जब। रिश्तेदारां ने बेरा पाट जाएगा तो वो रिश्ता रख लेंगे, वो तोड़ देंगे, फिर कित्ते के ना रहोगे। पर बुआ, मैं गलत के थी, नू तो बता दो। ना, ना। तो सही कड़ै सै, नू तो बता दे, अक कड़ै सही सै। मेरे तो माँ समझ तै बाहर हो रहा है सारा। बाबू ने आ जाण दे, बाबू ने कह दूंगा, बाबू ने समझा ले भाई रे, टिका ले इसने, क्यों मेरी जिंदगी खराब करने पर तुल रहे हो तम? पंचायत में नाम ना कटवाइए। ए माँ, ठीक सै। कम तै कम थम तो सोच समझ के बोल लिया करो। थारा बेटा खड़ा था, उसके आगे थम के बोलण लाग रहे हो? के बोलां सां? ये खसम, बुआ समझाओ ना थम मैं। बेबे, सारी गलती टींगई की सै। तो नू तो देख ले कौन खड़्या है अर कौन ना खड़्या है। तन्ने जित जाणा वो सुण के आ सकदे। कम तै कम अपनी भाभी ने लेके गड़ जांदी। हैं? अक एकली चौधरण बण रही सै। माँ, इब थम भाभी ने गेल भेजणिया होगे। पहले मैं एकली ना जाया करती, पर ना, थारे दिमाग में कीड़ा बड़ रहा है, जो थमने मेरे पर भरोसा कोनी। तन्ने करया यो काम है, ना हमने तेरे ऊपर सारा भरोसा था। मन्ने कुछ ना करा। हे भगवान, सिर दुखण लाग जा सै। या रामायण घर में चालै सै 24 घंटे। किमे फूटै ना तो फूट जा ना, जहर जहर खा ले ना, फांसी लटक जा, दुनिया मर रहा सै। अर तू इसने के कह सै? सारी गलती छोरी की कोन्या, इसमें तेरी भी गलती सै। अपनी बेटी का गैल बैठ के सौ बतलावे, पर ना, संस्कार तो तन्ने कूट कूट भर राखे सै ना बेटी में। माँ के संस्कार होया करे सै, अर तन्ने तो इतना लखर सै कोन्या। अब मेरी जवान बेटी होई सै, इसके धोरे बैठ के बतलाऊं, इसकी पूछूं, दुख की, सुख की, पढ़ाई की, लिखाई की, अर कोई काम धंधा सिखाण की, पर ना, तेरे आले संस्कार सारे इसके मां भर गए। हाँ। सारा खोट इस छोरी का कोनी। सही ना, घणी राजी बोलूं, तन्ने न्यू कह दिए सर पे बिठा राखी सै, ये तो काम ना करवामती। अरे एक माँ सै ना, अपनी बेटी की सबतै बड्डी गुरु हो सै, समझ गई? अर छोरे का आगे के के बोलण लाग रही थी, ठीक कर सै बहू। तो छो मैं और क्या कहूँ? तुम शांत हो जाओ ना, क्यों खामखा बात का बतंगड़ बनाण लाग रहे हो? बता दे नैना, के बात है, क्यों कलेश करवा रख्या है? ना, नैना बतावे नहीं, अर घर का यो कलेश मिटा नहीं, कुआं में पड़ जा सारे भाठे बांध बांध की। है क्यों बिरान कर रख्या कुणबा? दो आंगल की टींगरी सै। संभाल लेने। माँ, मैं मेरा काम करूँ हूँ, घर के नरे काम हो जा हैं। चल। इसने भी सिखा दो कोई काम है, लखण घर का दे दो। हे भगवान, कही थी ना, कह दे सै, बोले बेटियां का कोई दुख कोनी, बेटी तो भगवान उन घर में दे सै, भागवान घर में। अर जिब इसी चिंडाल बेटी हो जा है ना, वो घर के की नाक कटवा दे। जिब वो माँ बाप न्यू कहा करें, हे भगवान, इसी बेटी तो किसे ने भी ना दिए। बाबू, इब पाणी जमा सिर के ऊपर तो जा लिया है, बहुत सहन कर लिया, इब सहन कोनी हो, किमे न किमे करना पड़ेगा। मन्ने थारे तै न्यू कहा था अक या छोरी घर तै बाहर नहीं लिकड़नी चाहिए। थारे बुआ संभाल तो बनी कोन्या। बाबू, मैं कौन हूँ भेजण आला? माँ ने भेजी है, माँ तै कहो या बात है। तो तेरी माँ भी ध्यान राख सके है। एक दिन कह दी थी ना, अर उन तो वा बड़ी राजी हुई कह थी, अक मैं संभालूंगी, तू चिंता ना करे। मेरे एक बात कोनी समझ में आ रही, जब मैंने उससे सारी चीज कह दी कि तन्ने अगर किते ब्याह करना है तो हमने नू बता दे, किमे और बात है तो नू बता दे, ना तो मुंह तै किमे बोल लिकड़ रहा उसका, ना कुछ। आदमी ने कम से कम बेरा तो होना चाहिए, के बात हो रही है। वा कोनी बोल रहा है, आपां ने बोलना पड़ेगा। हाँ, और जिस दिन आपां बोलांगे ना, उस दिन उसने बेरा कोनी क्या होगा। हाँ, मैं तन्ने एक बात कहूँ, अक आज का दिन लिकड़ जाण दे, तड़का सवेरे पहले इसने विदा कर दूंगा मैं। नू एकदम किस तरह कर दोगे बाबू? न्यू करना पड़ेगा। इब तन्ने कही थी ना, अक पाणी सिर तै ऊपर जा लिया। बेटा, मैं सारी बात बर्दाश्त कर सकूं हूँ, बेइज्जती नहीं। बाबू, ये चीज तम भी समझदार हो, जल्दबाजी में कोनी होया करे। रिश्तेदारी का काम है, काल ने उठे जाके किमे ऊंच नीच होगी, फिर उठे तो पैर ठा लिया, फिर क्या करांगे? उड़ै तो ऊंच नीच होगी जब होगी, और जब उरै होगी तो और कितने जोगे को रवांगे। तो बाबू, एट ए टाइम उन्हें के कहोगे इब कि मैं नुए भेजूं चुन्नी उड़ा वो मेरा काम सै, के कहना अर के नहीं, मैं आप सोचूंगा। बाबू, विशी, अंदर जाओ, जाओ, माँ जी के पास जाओ। ठीक है ना? और तेरे तै जितना कहा गया ना, उतना ही काम कर तू बस। बाबू। फालतू बातां पे ध्यान ना दे। फालतू की बात कोनी, तम सोच तो लो थोड़ा बहुत। नू एकदम उन तै कोनी कही जाइए बात, किस तरह बाबू, मन्ने भी शर्म आओगी। गाम में के कहूंगा, हमको पूछेगा तो कि भाण का एकदम रातों रात किस तरह ब्याह कर दिया। तन्ने न्यू कहना है, अक मेरे घर में जो फैसले ले है ना, मेरा बाप ले है, मन्ने कोनी बेरा। अर तेरे तै कोई बूझे तो मेरा नाम ले दी, नू मेरा बाबू तै बात कर लो बस। बेटा समझा करे हैं, टेम घड़ी होया करे है। अरे इब आपणे तो इतना टेम कोनी। मेरा ऑफिस भी है बाबू, वे भी आओ जाओ है मेरे धोरे, उनका ब्याह में जा रहा हूँ मैं, उनकी बाण बेटिया का तो ब्याह तू के चाहवे है? अक आड़े जुलूस लिकड़ जा? जुलूस क्यों काढो बाबू? ये तो वाए बात सै, घणी गई थोड़ी रही, 10-12 दिन की बात सै, फिर हो जाएगा परथा। बेटा, यो टेम इसा आ रहा है कि एक एक दिन पल पल भारी हो रही है। 10-12 दिन तो बहुत घणे दिन हो जाए। देख लो बाबू, मेरे तो समझ तै बाहर है, किमे करना हो कर लो। तन्ने समझने की जरूरत कोनी, मैं बैठा हूँ, ठीक है? सारा काम आप सांभ लूंगा। और तू एक काम करिए, सुनार के जाइए। ठीक। हाँ, और जाइए के, चले आए जा। ले आऊंगा मैं आज। हाँ, घणा टाइम में के फायदा। जो कुछ करना है, सोच समझ के करना है। या तो बालक सै, किमे भी कर देगी, लोगां ने जवाब तो तड़के मैं दूंगा। अरे छोरा का बेरा कोनी, छोरा मन्ने के डाल का मार करे इसने। इब राजी है? विक्की जी। आप? हाँ। बताई भी कोनी आपने, फोन भी कोनी करया। नैना। कम तै कम मेरे तै तो बता देती कि बटेऊ आण लाग रहा है। वो मन्नै मना करया था इसतै कि बताइए ना, क्यों परेशान कर। ठीक हो? न्यू। आप? राम राम तो ठीक है, न्यू क्यूकर? बेटा, ये तो फोन फान चाल रहे सैं। बाबू, मेरे कोनी समझ में आ री के बात सै, न्यू कह मन्नै मना करया था बताण खातर कि बताइयो ना। मना? यो थारा घर है। तम या बात किस तरह कहोगे कि मन्नै मना करया था बताण खातर? देखो, मन्नै ही बेरा है, our new कह्या करैं, बोल्या ब्याह तै पहला जाया नहीं करते किसे के घरां, लेकिन किसे बात पर जिद हो गई थी म्हारी, अर मन्नै इसतै वचन लिए थे कि बिना बताए तू करवा चौथ का व्रत करिए, अर इसनै फिर वचन लिया था कि बिना बताए तन्नै आणा पड़ेगा। बेटा, ये अच्छे घरां के संस्कार तो कोन्या, रिश्ता होए पाछे तो बरत भी रख सके है तो छोरी। अर तेरा यो किसा वचन है? अक बिना बताए, जब रिश्ता कर राख्या है तो कम तै कम हमनै बता तो देंदे, हम इस छोरी नै बेरा के के कहवां थे। अर बेटी, तू भी तो बता सके थी। कहो थे मतलब? हाँ। बाबू, नैना, फोन पे किससे बात करा करती तू? इनते। मतलब कहवां थे, उसका क्या मतलब है? बेटा, घर में हर रोज कलेश रहा सै, सिर्फ इसे बात पे अक नैना तै बार बार धमका के, मार के, पीट के या बात पूछी जाया करदी अक न्यू बता, तू किससे बात करे सै? अर इसका कॉलेज तक छुटवा दिया था, पर इसने या बात बताई नहीं। नैना, अर तन्नै आज लग मेरे तै या बात बताई भी नहीं कि घर में के चाल रहा है। मन्नै बस इतना ए तो कहा था कि घर क्यां नै किसी नै बेरा नहीं पड़ना चाहिए कि आपां दोनों बात करां हां। हाँ, उसकी वजह तै किसी के दिल में ठेस पहुंच जा, मैं इसा कोन्या चाहूँ बस। तो कित बेरा लाग गया किसे नै? बेरा तो न्यू लाग गया कि ये किसे तै बात करे है और पूरे घर नै सिर पे उठा रहे हैं पूरे। मैं माफी चाहूँगा, देखो जी, मेरी वजह तै इतना सब कुछ इसनै सहना पड़या और आपका दिल पर भी जो बीती है, मैं समझ सकूँ हूँ। मेरी गलती माफी के लायक तो है नहीं, लेकिन फिर भी थारा बालक सूं, छोटा समझ के माफ कर दियो। न्यू कह्या करैं, बड्डे तो माफ करण खातर बणे हुए हैं। बेटा, या गलत बात कोन्या, अक तम आपस में बात करो थे, क्यों थारा रिश्ता कर राख्या था? पर कम तै कम हमनै तो न्यू बेरा होना चाहिए अक तम आपस में बात करो सो। म्हारी ओर तै तो, म्हारे तो दिमाग में शक का कीड़ा इतना पैदा हो गया था अक हम इसनै मार भी सकां थे। बेटा, जिसका बालक जवान हो जा ना, वो माँ बाप की नींद खत्म हो जा है। अरे बेटा, मन्नै बेरा है, यो छोरा मन्नै क्यूकर डांटे है। हो सकै इस छोरी नै यो मारे भी थे, इतनी आग थी इसके में। कोई बात ना बेटा, गलती तेरी भी कोनी अर गलती थारी भी कोनी। क्यों, तम बालक थे, बालक बुद्धि में करया तमने जो कुछ करया है। बाबू। के बात है? बावला बेटा, तू तो समझदार है मेरा, स्याणा बेटा, शेर बरगा, तू रो पड़ा। कोई बात कोनी। विक्की जी। तन्ने जो कुछ करया है ना, भाई, एक बार तो मन्ने कही थी ना, मैं इसा कोई काम ना करूं। तन्ने तो कह दी छोरी, अर तन्ने एक बाहण का फर्ज भी निभा दिया, पर मैं तो एक भाई का फर्ज कोनी निभा पाया। क्यों? मैं किसे किसे विचार ले रहा था मन में बाबू, मैं के के बोल्या करता इसने। या सिर्फ बड़ा भाई है इस मारी सुनकर चुपचाप खड़ी रहा करती। क्यों? घर की इज्जत ना चली जा, वचन दे राख्या है बटेऊ तै, सिर्फ इस मारी। बेटा, बस, छोड़ो इब सारी बातां ने पिछलियां ने। अर कढ़वा के ब्याह, बुला के पंडित ने, अर इनके घरां बेरा कर दो। अर कुछ दिन का ब्याह लिकड़या है, अर इनके फेरे फेर दो। बाला, बेबे, तेरे गेल्यां भी वा बन रही है। अक उम्र होगी 60, अकल गई नाटी। ए, ब्याह तो कढ़वा राख्या है, ब्याह तो धरे राख्या, सारे काम हैं, बटेऊ भी आ रहे हैं, करो, इन्हें विदाई कर दो, है ना? ना जी। देखो, यो गलतफहमी का पौध मन्ने लगाया है और मेरी वजह तै इस घर में इतनी तहस नहस फैली है, तो हाथ जोड़ूं मैं आपके आगे। कोई बात नहीं। इस बात की खबर म्हारे घर क्यां ती नहीं पहुंचनी चाहिए। उसकी खातर आप अगर मेरे मारना ही चाहो ना तो मार सको हो, लेकिन मन्ने इस बात की तसल्ली है कि जो मेरी जीवन साथी बनेगी, वो एक वतन खातर, मेरी खातर कुछ भी कर सके है। बस मन्ने खुश इस बात की रही। कोई बात। चलो छोड़ो इब इन सारी बातां ने, बटेऊ भी घरां आ रहा है, छोरी भी बरती है। बेटा रोटी लगा दे। चलो, आ जाओ। रोटी खा के जाइए दोनों। बस बेटा, चलो, आ जाओ। आ जाओ बेटा। आ जाओ साहब।